కుమారా, శుక్రవారపు పొద్దు సిరిని విడువద్దు, దివ్వెనూదగవద్దు, బువ్వనెట్టద్దు, తోబుట్టువుల మనసు కష్టపెట్టద్దు, సంజమలి సంజ నిదురపోవద్దు, మా తల్లి వరలక్ష్మి నిను వీడదపుడు, మా తల్లి వరలక్ష్మి నిను వీడదపుడు. ఇల్లాలు కంట తడి పెట్టని ఇంట, కళ్ళలాడని ఇంట, గోమాత వెంట, ముంగిళ్ళ ముగ్గుల్లో, పసుపు గడపల్లో, పూలల్లో పాలల్లో, పూలల్లో పాలల్లో, ధాన్య రాసుల్లో, మా తల్లి మహాలక్ష్మి స్థిరముగానుండు, మా తల్లి మహాలక్ష్మి స్థిరముగానుండు. सर्वकार्येषु सर्वदा पाद्यं स्वीकुरु मद्दत्तं चरणामृहद्वये युक्तं सुगन्धपुष्पाब्जमणिरवरवाङ्कुरैः पाद्यं समर्पयामि अर्घ्यं हस्तद्वये दत्तं चन्दनशीलवासितं यदुर्वाङ्कुरितं पुष्पारत्नान्वितं मुदा अर्घ्यं समर्पयामि आचम्यतान्तोयमिदं वस्त्रभूतं सुगन्धिनम् आनीतं यमुनागन्ध तीर्थेभ्यो प्रयत्नतः आचमनीयं समर्पयामि शुद्धाचमनीयं समर्पयामि उद्वत्तनन्तवाङ्गेऽस्मिन् लेपयामि सुभक्तितः काश्मीरागरुकर्पूरं मृगनाभिनिर्मितं स्नानार्थं जलमानीतं शीतमुष्णं यदा रुचिः स्नानं समर्पयामि। ओम श्री गुरुभ्यो नमः। हरिः ओम। हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः तामावः जातवेदो लक्ष्मीमनमकामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं कामस्वं पुरुषानहम् अश्वपूर्वा रथमध्या हस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी दुषतां कांसो स्मिता हिरण्यप्राकारमाद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहो भक्वये श्रियं चन्द्रां प्रभासा मे स्तुतिपासामलां लक्ष्मीर्नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान् निर्नुद मे गृहात् गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीगं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियम् मनसः कामनाकूतिं वाचः सत्यमसीमहि पशूनागं रूपमन्नस्य मयि श्रीयतां यशः कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् आपसृजन्तु स्निग्धानि चिक्लीतवसमे गृहे निज देवी मातरं श्रियं वासय मे कुले आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः आद्रां यत्करिणीं यष्टिं सुवर्णां
जातवेदसे सुनवाम सोममरातीयतो निदहाति वेदः सनः पर्षदति दुर्गाणि विश्वा नावेव सिन्धुं दुरितात्यग्निः कामग्निवर्णां तपसा ज्वलन्ति वैरोचनीं कर्मफलेषु दुष्टाः दुर्गां देवीगं शरणमहं प्रपद्ये सुतरसि तरसे नमः अग्ने त्वं पारयानव्यो अस्मान् स्वस्तिभिरति दुर्गाणि विश्वा पूश्च पृथ्वी बहुलानवुर्वि भवादोकायतनयाय संयोः विश्वानि नो दुर्गः जातवेदः सिन्धुन्ननाव दुरितादिवर्षे अग्ने अग्निवन्मनसा गुणानो स्माकं बोध्यवित तनूनाम् पृतनादिलकं सहमानमुग्रमग्निगं कुलेम परमात्स यस्तात् सनः पर्षदति दुर्गाणि विश्वा क्षामद्देवो अतिदुरितात्यग्निः प्रत्नोषिभ्यो अध्वरेषु सनाच्च होता तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते ॐ प्रकृत्यै नमः ॐ विकृत्यै नमः ॐ विद्यायै नमः ॐ सर्वभूतहितप्रदायै नमः ॐ श्रद्धायै नमः ॐ विभूत्यै नमः ॐ सुरभ्यै नमः ॐ परमात्मिकायै नमः ॐ वाचे नमः ॐ पद्मालयायै नमः ॐ पद्मायै नमः ॐ शुचये नमः ॐ स्वाहायै नमः ॐ स्वधायै नमः ॐ सुधायै नमः ॐ धन्यायै नमः ॐ हिरण्मय्यै नमः ॐ लक्ष्म्यै नमः ॐ नित्यपुष्पायै नमः ॐ विभावर्यै नमः ॐ आदित्यै नमः ॐ दित्यै नमः ॐ दीप्तायै नमः ॐ वसुधायै नमः ॐ वसुधारिण्यै नमः ॐ कमलायै नमः ॐ कान्तायै नमः ॐ कामाक्ष्यै नमः ॐ क्रोधसम्भवायै नमः ॐ अनुग्रहप्रदायै नमः ॐ बुद्धये नमः ॐ अनघायै नमः ॐ हरिवल्लभायै नमः ॐ अशोकायै नमः ॐ अमृतायै नमः ॐ दीप्तायै नमः ॐ लोकशोकविनाशिन्यै नमः ॐ धर्मनिलयायै नमः ॐ करुणालोकमात्रे नमः ॐ पद्मप्रियायै नमः ॐ पद्महस्तायै नमः ॐ पद्माक्ष्यै नमः ॐ पद्मोद्भवायै नमः ॐ पद्ममुख्यै नमः ॐ पद्मनाभप्रियायै नमः ॐ रमायै नमः वाहन मंगलम विघ्नराजाय मंगलम स्कंदपूर्वज ओम मंगलम सद्गुरोभ्योस्तु मंगलम आत्मा सर्वगुरुभ्योस्तु नित्य नित्य मंगलम ओम मंगलम वेद वेद्याय मेघश्यामामूर्तये पुंसा मोहन रूपाय पुण्यश्लोकाय मंगलम ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदन मंगलम पुंडरीकाक्ष मंगलम गरुडध्वज ओम नित्याय निरवध्याय सत्यानंद चिदात्मने सर्वांतरात्मने श्रीमद् वेंकटेशाय मंगलम ओम मंगलम भगवान शंभो मंगलम वृषभध्वज मंगलम पार्वतीनाथ मंगलम भक्तवत्सल ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते ओम नर्य प्रजा में गोपाय अमृतत्वाय जीवसे जातां जनिष्यमानां च अमृते सत्ये प्रतिष्ठिताम् अथर्वपितुं मे गोपाय रसमन्नमिहायुषे अदब्धायो सीततनो अविषन्नपितुं कृणो सग्गस्य पशुं सत्यं ज्ञानमनन्तं ब्रह्म यो वेद निहितं गुहायां परमे व्योमन् सोऽस्तुते सर्वान् कामान् सह ब्रह्मणा विपश्चितेति तस्माद्वा एतस्मादात्मना आकाशः सम्भूतः आकाशाद्वायुः वायुरग्निः अग्नेरापः अद्य पृथिवी पृथिव्यावोषधयः ओषधीभ्योऽन्नम् अन्नात् पुरुषः स वा एष पुरुषोन्नरसमयः तस्येदमेव शिरः अयं दक्षिणपक्षः अयमुत्तरपक्षः अयमात्मा इदं पुच्छं प्रतिष्ठा तदप्येष श्लोको भवति
ఓం శతమానం భవతి శతాయు పురుషస్యేంద్రియ ఆయుష్యేంద్రియ ప్రతిష్టతి ఓం సుమంగళీర్య మధురిమాగం సమేత పశ్యతాం సౌభాగ్యమస్మై దత్వా యదాస్తేన విపరీతన ఓం సుమంగళీర్య మధురిమాగం సమేత పశ్యతాం సౌభాగ్యమస్మై దత్వా యదాస్తేన విపరీతన ఓం శతమానం భవతి శతాయు పురుషస్యేంద్రియ ఆయుష్యేంద్రియే ప్రతిష్టతి ఓం శతమానం భవతి శతాయు పురుషస్యేంద్రియ ఆయుష్యేంద్రియే ప్రతిష్టతి ఓం సుమంగళీర్య మధురిమాగం సమేత పశ్యతాం సౌభాగ్యమస్మై దత్వా యదాస్తేన విపరీతన ఓం నమో భగవతే వాసుదేవాయ. శతమానం భవతి శతాయు పురుషస్యేంద్రియ ఆయుష్యేంద్రియ ప్రతిష్టతి భలే.